जय जोहार संगवारी, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, आज हरे फरहार, अभी हमन फरहार करे निकल के निर्जला उपवास रखे हन संगवारी हो, मैं अउ मोर बुआ हा। तो अभी हमन के फरहार होए नहीं, अभी पानी वानी कुछ नहीं पिए हन, है ना। अउ ताकत नहीं रहिस वीडियो बनाए के, तो वीडियो नहीं बनात रहे मैं हा। नहा वहा पूरा मंदिर वंदिर से भी आगे ना हमन पूजा पाठ करके, तो जो है हालत खराब हो गई प्यास के मारे। एकर से ओकर वजह से वीडियो नहीं बना रहे हैं ना, तो देख सकते हो आप मन पूरा शकल कैसे हो गए। तो हमन अभी पानी वानी भी नहीं पिए हैं, अभी वहाँ गे रहेन ना मंदिर, तो वहाँ से जल थोड़ा से पिए रहे हैं, महादेव जो जल चढ़ा तो जल थोड़ा से, ओकर बाद पानी वानी पिए चाहिए, है ना। तो बने रहो आज के वीडियो में आप मन ह कंटिन्यू संगवारी हो। आज फरहार मोर पहला तीज के व्रत रहिस, त मोर लिए सात प्रकार के रोटी बना है, दिखात हूँ आप मन, है ना। अब देखो कुहू, कुहू दिखान लान पन्नू एक कनक दिखात है। देखो हमर कुहू अभी नहा नहीं है संगवारी हो, हमर बेटी है। देख बेटी, इधरे, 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 इधरे लाडो, इधरे, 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 इधरे। एती बर बनत संगवारी चीला, एती बर कतरा बन चुके है, कतरा अउ चीला यही रख दे हैं पूजा करे बर के। ये देख सकते हो कतरा है बने, पूजा पाठ करबो अभी। हाँ, दिखाओ कतरा। अभी रोटी लाए बर जात हूँ मैं, हाँ। मोर बुआ बनात हती बर, है ना, दिखात हूँ आप मन ला। हो जाही। ए दीदी, एमे दे पे हे बर, का कथे, चढ़ाए वढ़ाए बर, पूजा पाठ करे बर। दे। का का बने दे? बड़ा, बड़ा घलो हे या? मिर्ची भजिया, बड़ा भाई के होगे, दुनों बस हे। अउ ओती कतरा, हाँ। अउ कटवा वटवा कहीं कुछ। हाँ, अउ अच्छा। फरहार कर देते बाबा, भजिया वजिया बना लागी का कहीं। ले भजिया बनाबे, जल्दी कर ना दीदी, मोला बड़ा अलकर लागत हे। ले ना तो पूजा पाठ कर दे, मुझे दो। हाँ, हाँ। तो मोला खाना सात प्रकार के रोटी, बड़ा अउ मिर्ची भजिया बन गे, कतरा। अउ हमन परसों के बनाया हवन, ए परसों का तैयार कर बनाइस हे। कल उपास रहे तो कल बनाए संगवारी हो। ये देखो, एक खुरमी है, अब एती कटवा भी है यही में। अब एती ठेठरी, ठेठरी घुमाए वाला नहीं बनाना, हमन इतने नॉर्मल। अब एती नमकीन है नीचे में, है ना, इतना सारा रोटी बन गए। ढक देता हूँ एला। जय भगवान। जय भगवान। अच्छा खावत हस तुम एकदम। चीला तो घलक खाऊं का तान हो जाई तो। है नहीं? सात प्रकार। जय भगवान। यार। हाँ। जय भगवान। कतरा ला चाकू। हाँ, सिंदूर बंदन। हाँ। जय भगवान। चलो, फिर चाकू लाओ। हाँ, उसने करके चढ़ा दे कटोरी में करके। भगवान। कतरा त खवाच नहीं मैं। ले बाप, खा नंदी महाराज, खा ले नंदी महाराज। ये देखिए, ये दे, माँ का भगवान। तीजहा साड़ी देख सकथो आप मन, ये हरे। त खाओ संगवारी, अभी हमन ह खाना वाना खाबो, फरहार करबो, मतलब नहीं दिखात हे अपन ला। ये हरे मोर पर्री, यही बैठ के फरहार करूँ मैं, है ना? काबर कि ये मोर पहला तीजा के उपास है ना, मतलब तीजा के पहला व्रत है मोर, ओकर वजह से मैं ह जो है पर्री में बैठ के खाऊँ संगवारी हो खाना। चलो, का का रोटी बने हे, का का के फरहार करूँ, दिखात हूँ आप मन ला। तो ये हरे संगवारी हो मोर पर्री, और ये में बैठ के मैं ह खाऊँ, मतलब फरहार करूँ। हाय। ये तिला कानी दिखा। तिला दे दे भौजी सात। ये आधा नहीं खाए ना, सेगो वाला है। तीन एक सेगो वाला है। ये चार, ये ठेठरी पाँच, ये तो छह। खुरमी तो नहीं लागत माँ? कुछ नहीं हो, अलग अलग होती है। छह हो गए। वो छह हो गए। छह, हाँ। भजिया डाल दे। तब नहीं हो, खाना तो मनपसंद। ये हरे मोर पहला गिलास उपास के, 31 घंटा के बाद पानी पिए संगवारी हो। हाँ। हाँ। हो गया, पी ले। का का हुआ तुम्हारे फेस में? हाँ, हम तो होगा, हम जानते हैं। भगवान। खाइ छै तो। अब देखो, ये है मेरा पहला निवाला। व्रत के बाद पहला निवाला कर दिया। तू बड़ा चाकू खा है। बड़ा। मैं बनाऊँ करी। नहीं जानता। का सब्जी बनात हस, कुहू बता तो। कुहू? ऐ? का सब्जी बनात हस? मैं दाल भात बना ना चाहिए। ते मत खा दाल भात कहात। ऐ? आगी बुझा गे। अरे, आगी बुझा गे। आगी बुझा गे बेटी। एती मत लागू, बता दूँ। कुहू? आगी बुझा गे। आगी बुझा।